और कराही ओकरा बाबूजी के दी हलो वो करे खानी गोर बा एकरा के छोड़ा तो हमर जिंदगी बुढ़ा जाई अपन देश आजाद हो गेल का जाने कहिया हम आजाद हो गए ओकरा से अब ये दिन हो गइल बा। अरे और बाबूजी के दियल कहिए मोल तनी तो बढ़िया से मोली खिवान का करे के मोल के इहो दोगरा सुधरी ना मुंह का देखता रहो खइबो का लो है नाइटी इहो खींच दो हां औरी बा लो है देखो भाई का हो इहो खींच दी होई लो दूगो झूला बा ठीक बा एमे लागल बा है मोती होती देखिए गिरह मत त मारे नु होई लो है हमरा माई के सिवावल ह देखिए फाटो ना तो बेसूरत तू खींचता रह लो है और कुछ बात लियाओ भेज दी छूटल फटकल लिखे नु ना जी इतने फीची गाल और फीचे अभी खाना बनाए के लेट होई ठीक बा जल्दी जल्दी धो के खींच के आई खाना बनाए के बा ठीक बा जा देख लिया और छूटल लिखे नु ठीक बा खींची जा आ खाना मत बनी हम बना दे ठीक बा खाना हम बना दे बनावे को होत नहीं बात कर मजाक करे नहीं खाली रोवे के बनावे कहते हम थोड़ी बनैती सुनी ना आज आई खाना बनाओ तो बताओ तनी ठीक बा आराम से जइयो आराम से या मेरे के मुआ खाली अबर जियल का कोइले बिया ओए पीछे वाला चीज ये बोली हमारा पीछे वाला चीज हो आल देना फ्री चलो अभी खाना बनावे के बा इजा रोई के आवाज सुना थला जी कौन ओ बेगने तो ना रहला सुना तला तन सगा के बन तो सुनाए लगला ना हो दल पुड़िया नु रोत रहले सा अच्छा लागत तो कर माई करे दूध नहीं के दिया हां चल जल्दी जल्दी करी कल जाना मां चलो वतनी आला के त मुआ आदम जइए सुतला में भेटा गइल तो नोटियो होइठ दे कुछ कहत रहनी है काजी ना हां जा हाल ठीक करो आते बन जा हो गइल देखो तरु करहिया साफ होती हां करी जा हाल देना जा तू त हमरा के मुआ देले बड़ू दादा भगवान करल की ऐसा मेरा तो सब के मिलो तो मैंने मरद के दुख बुझिलो बहुत हो गल मुखो कराई को चाहे ना है सा सरे यो भी चाहिए के बाकी और तो लिया ना पीछे वाला चीज है ए दोगलू तेरा साखिन कोन है कि आराम से फीची हो फरबा का करे कि एकलौता बेनाउज बाबे आ की लगन पीछे दे बोलो ना फोड़ दी तार कपड़ा आराम से पीछो तनको इनका बुद्धि नहीं प्रति करता नको ये तो इनसे पीछे तारे तब इनके बुझात नहीं कि किंगा बेलाउज पीछे वहीं से पीछो अच्छा ठीक है जब आराम से पीछे जा सुनो जल्दी पीछ गया वो साथ देता खाना बना बाबे ठीक है जा हम मैडम जा ठीक बतन जल्दी आई हां ठीक बा लागो त फुसड़ी वाली बुआई के चूड़ी जो ये सुतला में बेटा जी छाती पर चढ़ जाए ओ भाई के ना और मुंह में के होई बेटा आजकल से सुता से बेटा मुई कर दिया बुता में बेटा हमरा के ढेर दिन से ईश्वर को के तइले बड़ यही लेकिन भाग रहले काल भाग रहे तो हमार गाना फाटो रहे जो तो वो भी के लेकिन झूले बनी करे के
इनकरा के तो मुँह आए भोंसड़ो की बिगड़ गइल बाड़ी भोंसड़ो लागत कि केहू नहीं चलैले अब एगो के हमरे चल सब मोजे देले बानी आ कपड़ा पसार देले बानी मोए आई अंदर ई हमें पूछे के बा बहे से गोड़ धले बानी नु ताई आई सब्जी चीरी मत पहले रोटी बनाई पहले का खइबो लोग देखे लिपस्टिक लगावता नहीं सीधा खड़ा होकर हाँ बोलिए अब क्या बोलते रहनी हो गई लस कहता नहीं कि पहले का दूर आई है ना हाँ अब बोली गोनी में मारती है ना वो क्या बोलते रहनी है कहता नहीं कि पहले का खइबो बनाई जौन मन करता हूँ बनाई हुए खाई लीजिए सुनी ना बड़ा घर में तनी बिना डोलाई कुर्तावा खोल के डोलाई कोची बाकी डोलाई बोका खानी बसा तनी कुर्ता मत खोली ना तब बेहोश होकर गिर जाए मैं जुगिए काम करी चली काम करी अभी ना राती खा काम करी पड़ी का भिलो झोंका जा वही में रोटी बनावता रहे खाली मऊ के मौगी के मुंह निहारता रहे आ हई कहो का बसाता आ रोटी जरा देलो का हई कइलो हो हई कहाँ जरल बा तेही खो बना के जल खो रोटी हम चलने नहीं हर अपना हाँ तो जो डेली तो बनावे नहीं हमें जो का कहला हवे जो हाँ एक बार जाता नहीं सुती हो राती खान अपने से हिला के सुती हो पेना चलनी हम नहीं हर जाता नहीं हम ना तू सजे जा ये तो हम अपना खातिर बनैनी है ये हम खाए तार खातिर फिर से सान के बना दे लेकिन तू नैहर मत जा ना जेबू ना अरे हमें राजा जी ठीक बा रुआ बना देम ठीक बा हम नैहर रुआ के छोड़ के ना जाए जा तू आराम करो लिपस्टिक खत्म हो गया नू तो हम साजी खान ले ले हैं ठीक बा हम जाता नहीं ठीक बा अब भाई जोरो लुटी मेरे काहे के पड़ता है प्रणाम भाई लोग और चिलगुजरा कॉमेडी AS910 यूट्यूब चैनल के माध्यम से तो वीडियो में देख लो पत्नी के अपना पति से व्यवहार तरुआ सब के ऐसा नहीं करे के अपना पति से मिलजुल करे के बा और दोनों तरह टाइम से खाना वाना बना कर दे बा और अपने पति की सेवा करे के बा पत्नी के जीवन में सब कुछ होखेला। हाँ तो भाई तो हम लोग देखल हम के लेकिन का कहनी है अगर मेहरारू से तनी सुख ढीला हो खबलो न तो मेहरारू का पार पर चढ़ के अथी करे लगे तो हम तो ये भाई से ज़्यादा के मेहरारू के दुख नहीं जाना कहाँ से भाई वीडियो में बहुत कुछ कहले हमें अपने मेहरारू खातिर। अरे भाई इनका मेहरारू इनका छोड़ के भागो नहीं इनका साथे रहो भाई तो हम लोग ना पति बोले देखल एक दिन का कपड़ा के इतना फीचल है भाई। हाँ तो भाई तो हम लोग देखल तो हम लोग इंटरटेनमेंट करे खातिर हम का कहनी है तो हम लोग बस हमने खातिर सब्सक्राइब शेयर कर दिलो और घंटिया तनी दबा दी हलो सब्सक्राइब करके अब बगल में जन घंटी रखल तो दबा दे लोग कि सबसे पहले वीडियो आपके पास पहुंचो और वो लोग खूब वीडियो देखकर मजा ली। तो नमस्कार प्रणाम अगला वीडियो में फिर मिलते हैं जा।